सक्ती कलेक्टर सकरेली रेलवे ओवरब्रिज के करिन हे निरीक्षण, कार्य समय म पूरा करे के घलोक दीन हे निर्देश। आप मन ल बता दी कि सक्ती के आम जनता ल बेहतर अउ बढ़िया आवागमन के सुविधा मिलय, ओकर सेती सक्ती कलेक्टर श्रीमती नुपुर राशि पन्ना शुरू ले ही सड़क, नाला, ब्रिज सबो ल लेके अब तक बहुत ही सक्रिय हे। त वहीं दूसर कोति विकासखंड सक्ती के सकरेली रेलवे ओवरब्रिज के काम काफी तेजी ले चलत हे। लोगन मन ल सक्ती मार्ग ले आवागमन बाराद्वार तक आए जाए म काफी ट्रैफिक के सामना करे बर लगथे। बता दी कि सक्ती कलेक्टर लगातार प्रयास करत हे कि सकरेली रेलवे ओवरब्रिज जल्दी ले जल्दी तैयार होए। विकासखंड सक्ती के दौरा के दौरान ब्रिज के लगातार दौरा करत हे अउ सोमवार के सक्ती ले बाराद्वार मार्ग के सकरेली म निर्माणाधीन रेलवे ओवरब्रिज के निर्माण कार्य के निरीक्षण करिन हे। निरीक्षण के दौरान रेलवे के सबो अधिकारी कर्मचारी मौका म रहिन। कलेक्टर नुपुर राशि पन्ना कहिन कि ब्रिज निर्माण कार्य समय म पूरा करे म समयबद्ध तरीका ले कार्य करे जाए। निर्माण कार्य म कोनो भी प्रकार के दिक्कत होए ले अवगत करावा या वरिष्ठ कार्यालय ले तत्काल मार्गदर्शन प्राप्त करे के बात घलोक कहिन हे। रेलवे ओवरब्रिज के अधिकारी मन कहिन कि गर्डर लॉन्चिंग के प्रक्रिया अभी भी चलत हे। सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट।